السلام علیکم، خبردار میں خوش آمدید. میں ہوں آپ کا ہوسٹ آفتاب اقبال. خواتین و حضرات، تخت ہزارے کے سیاسی حالات جاننے کے لیے آئیے چلتے ہیں بیلے میں. جناب رانجھا صاحب. تو پھر آ گیا جوانا، تین بھی میرے بغیر چین نہیں آتا. ظاہر ہے آپ کے ساتھ دل لگ گیا ہے نا. آپ خبروں میں اس قدر زیادہ ہے آج کل کہ دل چاہتا ہے آپ کے ساتھ گپ شپ ہوتی رہے. ہیرے سن رہی ہے اس مورخ دیاں گلاں؟ ٹھیک ہی تو کہہ رہا ہے وہ، ہر تیسری خبر میں ہوتا ہے تو. پتہ نہیں کیا کرتے رہے ہو تمہارا تو پتہ کروانا پڑے گا. میں تو اندھی محبت پہ بالکل یقین نہیں کرتی. اچھا ویسے یہ بھی ہے کہ ہیر ہے بڑی پریگمیٹک. یہ پریگمیٹک کیا ہوتا ہے؟ ہیرے میں رانجھا ہاں، کوئی دی طرح پروفیسر نہیں. یہ تے پائی ویلا ہے، سانو تے بتھیرے کام ہوتے نے. تمہیں کون سے کام ہوتے ہیں بھائی؟ سارا دن یہاں پڑا چار پائی توڑتا رہتا نگوڑا، نہ کہیں آتا ہے نہ کہیں جاتا ہے. تینوں اس گل دا نہیں پتہ ہیرے، میرے گرد گھیرا بڑا تنگ ہوتا جا رہا ہے. آخر ایسا کیا کرتے رہے آپ تھرو آؤٹ؟ بڑی عجیب و غریب زندگی گزاری آپ. فراز دا شعر پیش کراں جوانا؟ ہاں جی، کیوں نہیں. مولا راضی رکھے. گرفتہ دل اندلیب گھائل گلاب دیکھے، آہا، گرفتہ دل اندلیب گھائل گلاب دیکھے، محبتوں نے سبھی رتوں میں عذاب دیکھے. آہا. تو سوچ سمجھ کے پنگے لیتے نا، اب عذاب نظر آ رہے. اے شیر فراز دا نہیں گا سر، منجید ہے. کس کا ہے؟ چار پائی کا. وہ کہہ رہی ہے محبتوں نے سبھی رتوں میں عذاب دیکھے. اوے مورکھا، تم ہی ٹچکرا کر رہے ہیں. تینوں پہلے بھی کیا سی کہ نہ چھیڑ ملنگا نو. ویسے ملانگے ڈا موٹا نہیں ہوگا. سر ویسے رانجھا کافی مایوس نظر آ رہا ہے آج. رانجھا ایسے اکثر مایوس ہوتا ہے. سر پچھلے ہفتے بڑا خوش تھا. کیوں بھائی، اس دفعہ کیا مایوسی ہے تمہیں؟ اوے جوانا، اے محبت تے سیاست سٹاک مارکیٹ دی طرح ہوندی ہے، کدی اتے تے کدی تھلے. آج کل ذرا مندی کا رجحان ہے. بس یہ ہوئی سمجھ. کیوں، اس کی وجہ کیا ہے؟ اے تیرے ورگے کھوچلا نے میرا کام خراب کیتا ہے. یہ تمہاری اپنی نااہلیوں نے کیا ہے، لوگوں پہ مت ڈالو. اچھا میں تاریخی طور پر ثابت کر سکتا ہوں رانجھا کا کیریکٹر ایگزسٹ کرتا تھا یا صرف وارث شاہ کا ایک تخیل تھا. لیکن جو گیون سرکمسٹانسز ہیں ان میں رانجھا انتہائی نااہل شخص تھا. کرپٹ بھی تھا، نااہل بھی تھا. نا اہل تو خیر ہویا نا، تو کرپٹ کے میں سی جی. یہ کرپشن نہیں تو اور کیا. تم نے اپنی آئیڈینٹی ڈسکلوز ہی نہیں کی کہ تم تخت ہزارے کے اچھے خاصے نالائق ذمہ دار ہو. وہاں سے آ کر تم نے ایک کامے کا روپ دھار لیا اور ایک شریف آدمی کے گھر رہ رہے ہو. اے خراج تحسین چوچک نو پیش ہو رہے جی. جی، ہیر کا والد یعنی ہر تیسرے دن آ کر اسے سمجھاتا تو اس کا بھائی کہہ دو کہ یہ تم نے کیا، ایک جوان لڑکی ہے گھر میں اور تم نے ایک ہٹا کٹا کاما رکھ لی ہے. تمہیں خود نہیں شرم آتی، خیال نہیں آتا تمہیں؟ تو اس پہ کوئی اثر نہیں ہوتا تھا. صحیح کہہ رہے ہو جی، ایتھے اکثریت چوچکاں دی ہے. ہاں چوچک زیادہ ہیں یہاں پہ. ہاں جی، کہہ دو بڑے تھوڑے نے. سر چوچک مفاد کی وجہ سے چپتا تھا ہماری عوام کی طرح. جی، چوچک اس لیے خاموش تھا کہ اس کو سوٹ کرتا تھا، اسے کچھ نہیں کرنا پڑتا تو حقہ پیتا رہتا تھا. اب کاما نہ کوئی معاوضہ لیتا تھا، نہ اس سے کچھ مانگتا تھا، جانوروں کی طرح کام کرتا تھا صرف اس کی خوشنودی حاصل کرنے کے لیے. او جوانا، میں تے مجھا ہیر دی محبت وچ نوائیاں نے. ورنہ میں تو آپ کدے نہیں ناتا. ہیرے اتنا عرصہ ہو گیا تینوں سمجھاندے، تو میری گل تے یقین کیوں نہیں کرتی؟ یہ تے یقین کر لے، ہن تے دی وگ دے وال بھی چٹے ہو گئے نے. میں تو خود بڑی پریشان ہوں. جس سے تو آیا نا میرے اوپر تو مصیبتوں کے پہاڑ ٹوٹ پڑے ہیں. نہیں کیوں، آخر کیوں بدگمان ہو رہی ہو تم اس سے؟ ہر کوئی تو اس پہ الزام لگاتا رہتا ہے کہ اس نے یہ کر دیا، اس نے وہ کر دیا. تو ہو سکتا ہے جھوٹے الزام ہو. آخر کچھ ہوتا ہے تو الزام لگتے ہیں نا، ایسے تھوڑی ہوتا ہے. لے استاد، لگدا ہیر نے سپاری پھاڑ لی ہو تیری. آؤ میرے نال. پھر آ گیا. پہلا لنگڑا جڑا 3 منٹ چ پہنچدا ہے. بیٹھو جناب. کی حال ہے بھائی جی؟ ٹھیک ٹھاک ہو؟ بالکل ٹھیک. تم موڑے اتنے بیٹھی تھی، کنی وجہ کہ گھروں باہر نہ نکلیا کر. چاچا کہہ دو زیادہ بک بک نہ کیا کرو. پہلے میں نے کبھی تمہاری سنی جو اب سنوں گی. بڑی بدتمیز ہے. یہ پیو دے لاڈا نے تباہ کیتا ہے اینو. یہ میری دھی ہوندی ملتا وٹ دینی ہے سنے دی. تیری ایک ہی باقی ہے، وہ نہ کڑوا لے مجھ سے. یار تو باندھا کیوں نہیں؟ کی بیماری تینوں؟ اور یہ آدمی کون ہے؟ حسن بومن تے دیو تن دس دے نواں کیس آ گیا ہے. لو
जनाब गल सुन लो, ये शख्स मजलूम आदमी अच्छा जी, अब इसको क्या हुआ? ये जी जनाब 70 बीघे जमीन सी अच्छा, ते इन्हू पता ही नहीं तो विक गई है। मेरी जमीनें जाली कागजात पे बेच के यहाँ पे आके बैठा हुआ मौजे कर रहा है। इन्होंने इतराज मौजा ते है, जमीन बेचने ते नहीं। नहीं हो सकता ऐसे इल्जाम हो। ये पागल तो नहीं है ना जेबरे का बच्चा? अच्छा हीर को लो कोई भी महफूज नहीं। मैं तख्तजारे में जलील होता फिर रहा हूँ। हाँ जी, उथे भी हुण बेचारा अपनी जमीन ते मांगता है। राजे मेरी जमीनें वापस कर दो, अब भी वक्त है, फिर मुझे ना कहना, वरना फिर लोग तुमसे पूछेंगे, तुम्हें जवाब देना पड़ेगा कि तुमने मेरे साथ ये ज्यादती क्यों किया, मेरी जमीनें तुमने क्यों बेची है। ए बैठा रांझा, उधर कौन बैठे? तुम्हें कल भी समझाया था, ये कैमरा मैन है। ए बाबा थोड़ा टीरा है मेरा। दे जमीन अगू कद्दू जी आराम में बैठा है। ओए हो जी कोई हरकत नहीं की लंगड़िया। राजे तो उठता क्यों नहीं, ऑपरेशन तो नहीं कराया? ये मेरे लिए बहुत शर्म की बात है। अब तेरा नाम ना चाइना कटिंग में भी आ रहा है। राजे नु गुस्सा चढ़ गया ने 5 बदमाश मंगवाड़े ने। अच्छा, एक हीर नु चुकेगा 4 इनू। ए रांझे, एक बात तो सुन, क्या करेगा तू इतनी जमीनों का, इतनी जायदादों का है? ए जमीना जायदादा मैं तेरे तो कुर्बान करने वास्ते तैयार नहीं रे। मेरे पर ना कुर्बान करो लोगों की हत्याई हुई जमीनें। अच्छा, ये लगता है इधर कोई उर्दू फिल्म चलन रही है। जब मैं किसी केस पे निकल भी गया ना, ये फड़वाएगी। यार मेरी बात सुनो, कह दो। हाँ जी, तुम जो ये मुकदमा लेकर यहाँ आ गए हो, तुम इलाके के किसी बड़े जिम्मेदार राजे के पास क्यों नहीं जाते? असि राजे दे महल च गए हैं, उन्हें कहा रांझी फद के लिया, उन्हें नाल सिपाही भी कर लेने। सिपाही किधर है? ए बांदर ने। मुझे तो ये मिलता ही नहीं था, मैं इसकी तलाश में मारा मारा फिरता था, वो तो मुखबरी हुई है तो मैं यहाँ पहुंचा हूँ। अगू टस तू मस नहीं हो रहा, मसला की इधर आप अपनी सफाई तो दे। ओ कह दो वो तो बेचारा एक बेवकूफ आदमी है, तू तो सियाना बेड़ा। अच्छा, बेवकूफी से कह रहे हो? वो मैनू आता पे। अच्छा राज मैनू भी लगा है कि मैं किसी बेवकूफ लग जा रहा। अच्छा यार रांझे बताओ, तुमने ये जमीन बेची है इसकी? और जवाना ये साबित कर देन ते मैं मान लांगा। और वो सारा कुछ तो बेच के ले गया, कैसे साबित कर सकता हूँ? नहीं, ये क्या बात है साबित कर? आपका काम है आप साबित करना कि इसने बेची है। जेडे तुहाडे कोल कागज ने वो पेश करो इत्थे। असल कागजात तो मेरे पास हैं। तो उसने किधर से बनवा लिए? जाली बनवाया उसने किसी के नाम पे। इन्हां कागजात किधरे मेरा ना होवे, साबित कर देन। एवं यकड़ा मारी जा रहे ने बेवकूफ। चुको रांझे नू, चल उठ। और मैं कोई कसूर नहीं कीता हीरे। तुमने कोई कसूर किया हो या ना किया हो, इतनी बदनामी होगी मैंने तो कभी सोचा ही नहीं था। चल चल उठ शाबाश। कितने बदनामी हुई है, तू तो एवं बदगुमान हो रही है। तेरे पे तो असर ही नहीं होता रांझे, हर टीवी चैनल पे तो तेरी बात हो रही है। चल उठ। ਵੇ ਤੁਸੀਂ ਮੇਰੇ ਰਾਂਝੇ ਨੂੰ ਹੱਥ ਪਾਉਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਹੈ, ਤੁਹਾਡੀ ਇਹ ਮਜਾਲ। अच्छा बरजाई किसी ने कल भी आई कर ओनू नाल क्यों ले आनी है? ਵੇ ਉਹ ਤੇ ਮੇਰਾ ਦਿਓਰ ਹੈ। ये हाल है निक्या तेरा। मैं ठीक हाँ भाईया, आर्डर ला, एक एक नू लम्या पा दा। और इन्हें लम्बे पा भी देना। ये बहुत ही लम्बा है, इस तरह लत्तां दी फजूल खर्ची तू वेखी नहीं होनी। और तुम जो मर्जी कर लो, शोर मचाओ, इसने मेरी जमीन बेची है, मैं जमीन वापस लेकर आऊंगा। ਵੇ ਕਿਹੜੀਆਂ ਜ਼ਮੀਨਾਂ ਦੀ ਗੱਲ ਕਰਨਾ ਬਿਮਾਰ ਕੁਕੜਾ। एक जमीन भी की होती उतो रिचार्ज जुगता हो चुकी है। साहबादर साहबादर को रजाई पई है ठंड। ए बेले वाले एसी ते बंद कराओ। ओ भाभी बह जाए, अपना ही बेला है। ਵੇ ਤੁਸੀਂ ਕੀ ਅਸਲਾ ਤਾਨ ਕੇ ਖਲੋਗੇ ਹੋ, ਪਰਾਂ ਦਫਾ ਹੋ। ਓਏ ਅਸੀਂ ਪਰੇ ਨਹੀਂ ਹੋ ਸਕਦੇ, ਸਾਨੂੰ ਰਾਜੇ ਦਾ ਆਰਡਰ ਹੈ। ਓਏ ਰਾਜੇ ਦਾ ਆਰਡਰ ਹੋਵੇ ਭਾਵੇਂ ਬਾਦਸ਼ਾਹ ਦਾ, ਅਸੀਂ ਨਹੀਂ ਮੰਨਣਾ। ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਤਾਂ ਫਿਰ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੀ ਸਹੀ। बहुत अच्छे। ए अच्छा सवाल ये है लो जी कुछ हो जे। रांझा तुम्हारी जमीन क्यों बेचेगा, वो तो खुद जिम्मेदार है। ਤੁਹਾਡੀ ਗੱਲ ਬਜਾਏ लेकिन मेरी मथा मसला कीएगा। जेकर ये पंचायती है ना तो तू मैं पंचायती आ। गल है साहब बहादुर, अमीर बंदा फराज नहीं कर सकता। मैंने अमीर का लफ्ज तो इस्तेमाल ही नहीं किया था, मैंने तो ये कहा था कि रांझा खुद जमींदार है। हाँ, उसने ये तो नहीं कहा था कि अभी। जनाब अली ये तो होर ही बड़े केस ने। जेड़ा हीर नू इन्हां गल्लां दा पता नहीं है, हीर मासूम है। हाँ जी साहबादर मैं नजर आ रहे हैं कि नहीं? क्या बात है? कह दो नाल जॉगिंग भी करी जा रहे हैं। तेरी वजह से जलील हो रही हूँ मैं भी। अच्छा लगता है सीधा पता लेना है। साहबादर जी मेरी भी एक दरखास्त है।
یہ تھی اردو جی سنی جانی مجھے پتا کیا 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 وہ نہیں ہو تخت زارے دا جرافہ وہ میرا ڈنڈا چوری کر کے لے گیا اب سوال یہ ہے یہ سارے کے سارے لوزرز میرے رانجے کے پیچھے کیوں پڑے ہیں؟ اچھا سوال ہے کہ سانو لوزر کوئی نہ کہے اسی مدعی ہیں جناب بھئی ثبوت بھی تو پیش کرو نا، مدعی بنتے پھرتے ہو۔ صاحب آدھر اس پنچایت دی ٹکٹ لگ سکتی اور تم نے کیا نوٹنکی شروع کر دی ہے؟ میری زمین چھن رہی اور تم مذاق میں پڑے ہوئے ہو؟ نہیں یار مذاق کون کر رہا ہے میں تیرے لڑدا پیا کتے ثبوت دے مینوں او دے منہ تے مارا میں ثبوت میں نے نہیں اس نے پیش کرنا ہے۔ اوے اونے تے کدی لسی پیش نہیں کی آپ پھک رہے ہو چکو اینو ارے کسی کا بات بھی نہیں اٹھا سکتا اس کو تو۔ اچھا ہیر تڑی نہیں لا رہی وہ وزن بیان کر رہی ہے اچھا صاحب بہادر ساڈی گل دا کوئی اثر نہیں نہیں میرے پہ کوئی اثر نہیں ہو رہا۔ اچھا تو پھر یہ بتاؤ کہ تمہیں کس طرح کنوینس کروں میں اچھا بھائی تیرے پنچایتی تے تھک گئے کوئی تخت ہزارے دے زرافے اسی تینوں کی آکھیا پتر ہجے تو فیصلہ ہویا ہی نہیں تے اے کد لئی اچھا ہن کوئی اونچی گل بھی نہیں کر لی اور مجھ سے ڈاڈا کون ہوگا؟ میں اپنی زمین لیے بغیر نہیں دوں گا۔ اچھا انہیں تڑی نہیں لائی بولدا ہی انجی تو حضرات ہم لیتے ہیں ایک بریک ہمارے ساتھ رہیے۔ ویلکم بیک۔ کنٹینیو حضرات ہمارا سیگمنٹ ہے فلم کتاب اور لوگ، اور آج کی شخصیت ہے رائے عبداللہ خان بھٹی شہید، جنہیں عرف عام میں دلہ بھٹی کے نام سے یاد کیا جاتا ہے۔ رائے عبداللہ خان بھٹی نہ صرف پنجاب بلکہ اس پورے خطے کا بہت بڑا ہیرو تھا۔ اسے اس علاقے کا رابن ہوڈ کہہ کر اس کا قد چھوٹا کرنے کی کوشش اور رابن ہوڈ کو میگنیفائی کرنے کی کوشش کی جاتی ہے۔ رابن ہوڈ نے تو صرف ایک بہت بڑے افسر کو، ایک نواب کو تنگ کیا تھا، جبکہ دلہ بھٹی نے اس دور کی سب سے بڑی سلطنت اور اس کے سب سے بڑے بادشاہ کو تگنی کا ناچ نچا دیا تھا۔ یہ اکبر بادشاہ تھا جس نے اپنی زندگی کے 15 سال اس مجاہد، اس دلیر اور بہادر شخص کے تعاقب میں ضائع کر دیے، لیکن اس نے نہایت جواں مردی کے ساتھ مغلوں کا مقابلہ کیا۔ سارے دی مغلوں نے لڑائی کا دی سی۔ یہ ریونیو کا ایشو تھا۔ ریونیو ریفارمز مغلوں نے جب انٹروڈیوس کیے تو اس پر اس کے دادا نے، ساندل اس کے دادا کا نام، تو بہت بہادر آدمی تھا وہ بھی، اس نے اپنی جان دے دی تھی بغاوت کرتے ہوئے کہ ہمیں یہ لا قبول نہیں ہے۔ پھر اس کے باپ نے بھی جام شہادت نوش کیا۔ ان کا بنیادی ایشو یہی تھا کہ ایک تو ہم تمہارے ٹیکس نظام کو نہیں مانتے، دوسرا یہ کہ تم ہوتے کون ہو ہمیں بتانے والے، باہر سے آئے اور ہمیں سکھا رہے ہو، تیسرا تم لوگ جس طرح عورت کی تذلیل کرتے ہو، توہین کرتے ہو۔ تو یہ 3 ایشوز تھے بنیادی جن کی وجہ سے اس خاندان کی مغلوں کے ساتھ دشمنی پیدا ہوئی اور پھر نسل در نسل چلی۔ تو سر پھر دلہ بھٹی پکڑا کیسے گیا؟ یہ ایک بڑی دردناک کہانی ہے، اس کا قصہ میں بعد میں بیان کرتا ہوں۔ پہلے میں آپ کا تعارف کرواؤں گا اپنے ان 2 مہمانوں سے جو بڑے جانے پہچانے ہیں۔ حد ادب گستاخ! بھائی کیوں چپیڑا کھانیاں نے نیڑے بیٹھے ہو؟ میں بھی کہنا نہیں سی پھر وہ ایویں نکل گیا۔ اچھا جناب یہ بتائیے کہ ایک مرتبہ جب رائے عبداللہ نے آپ کو کیپچر کر لیا، پکڑ لیا، تو آپ نے بقول شخص سے بھانڈ بن کے اپنی جان بچائی تھی، کیسا لگا؟ ایک باری خسرا بن کے بھی چاہیے وہ تو شاید تم نے بچائی ہو۔ سر ایک ہی قصہ ہے۔ ایک مرتبہ کہا جاتا ہے کہ جہانگیر شیخوپورہ کے قریب شکار کے دوران اس کے آدمیوں کے ہتھے چڑھ گیا، وہ اسے لے کر عبداللہ کے پاس چلے گئے۔ عبداللہ نے کہا میری دشمنی تیرے باپ کے ساتھ ہے، میں تجھے مارتا اچھا نہیں لگتا، جاؤ اور اسے بتانا کہ کبھی تم میرے ہتھے چڑھے تو تمہیں میں نہیں چھوڑوں گا۔ یہ ایک صاحب نے تحقیق کر رکھی ہے، بشیر حسین بھٹی ان کا نام، اس کی ریسرچ کے مطابق اور ریفرنسز دینے کے بعد اس نے ثابت کیا کہ اکبر جب اس کے ہتھے چڑھا تو یہ اسے دیکھ کے حیران رہ گیا کہ تم لگتے تو کوئی بادشاہ ہو لیکن تمہاری شکل و صورت بادشاہوں والی نہیں، اس لیے کہ اکبر ذرا ناٹا سا تھا،
ਜਦੋਂ ਮੈਨੂੰ ਭਾਈ ਦੁੱਲਾ ਭੱਟੀ ਨੇ ਫੜਿਆ ਨਾ ਜੀ ਮੈਂ ਉੱਥੇ 4-5 ਲਤੀਫੇ ਸੁਣਾਏ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਿ ਜਾ ऐश कर। अच्छा, ये हरकत इसके बाप ने की थी। उसने कहा कि तुम हो कौन? उसने कहा जनाब मैं दरबारी मस्खरा हूं, मैं भांड हूं अकबर के दरबार में। अब्बा ने पहली बार उदो सच बोलिया सी। और मैं इस वक्त शहनशाह के लिबास में फिर रहा हूं यहाँ, यानी ये मेरा गेटअप है, तो तुम मुझे माफ कर दो। अच्छा जनाब, आपको फिर उसने छोड़ दिया? ਇਹ ਜਿਹੜਾ ਬਸ਼ੀਰ ਹਸਨ ਭੱਟੀ ਹੈ ਨਾ, हाँ जी। ਇਹਨੇ ਕੀਤੀ 2 ਨੰਬਰੀ। अच्छा, ਤੁਸੀਂ ਪੜੋ ਬਸ਼ੀਰ ਹਸਨ ਮੁਗਲ ਦੀ ਲਿਖੀ ਕਿਤਾਬ, ਫਿਰ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗੇ ਵੀ ਕੀ ਲਿਖਿਆ। हाँ हो सकता है उसका बायस इसमें शामिल हो, क्योंकि वो तो भट्टी था, इसी ट्राइब इसी क्लैन से था और उसने आपको वक्फ किए रखा इसके लिए, तो इसलिए उसकी बात बेहद मुस्तनद नहीं लगती। लेकिन अकबर इतना कैपेबल था कि जब चाहे भांड बन सकता था, क्योंकि खुद बहुत बड़ा जुगतबाज था, वो बहुत बड़े बड़े आइटम किया करता था। ਐਟਮ ਕੀ ਮੈਂ ਕੜੇ ਚੋਂ ਲੰਘਦਾ ਹੁੰਦਾ ਸੀ। नहीं जाहिर है मुल्ला दो प्याजा ने तुम्हें क्या कुछ नहीं सिखाया था। ਉਹਨੇ ਕੀ ਸਿਖਾਇਆ ਸੀ? ਅੱਬਾ ਜੀ ਨੇ ਉਹਨੂੰ ਬੜਾ ਕੁਝ ਸਿਖਾਇਆ ਹੈ। ਅੱਬਾ ਜੀ ਇਹੋ ਜੀ ਕਲਾਬਾਜ਼ੀ ਲਾਉਂਦੇ ਨੇ, ਯਕੀਨ ਕਰੋ, ਜੁਗਤ ਕਰਦੇ ਆ। ਇਹ ਦੁੱਲਾ ਭੱਟੀ ਭਾਈ ਨੇ ਅੱਬੂ ਨੂੰ ਫੜਿਆ ਸੀ ਨਾ, ਉਦੋਂ ਅੱਬਾ ਜੀ ਕੋਲੋਂ ਇਲਾਹੀ ਖੈਰ ਨਹੀਂ ਸੀ ਹੋਈ। ਅੱਬਾ ਇਹਨਾਂ ਨੇ ਦੁੰਬਾ ਬਣ ਕੇ ਵਿਖਾਇਆ, ਮੱਝ ਬਣ ਕੇ ਵਿਖਾਇਆ, 2.5-3 ਘੰਟੇ ਐਟਮਾਂ ਕਰਦੇ ਰਹੇ, ਹਾਥੀ ਬਣ ਕੇ ਵਿਖਾਇਆ, ਬਹਿਰੀ ਜਹਾਜ਼ ਬਣ ਕੇ ਵਿਖਾਇਆ। ਅੱਬਾ ਜੀ ਜਦੋਂ ਬਹਿਰੀ ਜਹਾਜ਼ ਬਣਦੇ ਨੇ ਇਹਨਾਂ ਦੇ ਜੱਫੂ ਵੀ ਆਪੇ ਨਿਕਲ ਆਉਂਦੇ ਨੇ। ਬਹਿਰੀ ਜਹਾਜ਼ ਦੇ ਚੱਪੂ ਹੁੰਦੇ। तो चलता है मूंछों से है वो। ਯਾ ਫਰੀਨ ਹੈ ਖੁਦਾ ਦੀ ਕਸਮ, ਐਸੀ ਸੀ ਜੋ ਤੇ ਭਾਈ ਕਰ ਰਿਹਾ ਅੱਜ ਕੱਲ੍ਹ। ਯਾਰ ਤੂੰ ਸੁਲਾ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਕਰ ਲੈਂਦਾ? ਮਾਫੀ ਮੰਗ ਵਿੱਚੋਂ ਕੰਮ ਕਾ। ਮਾਫੀ ਵੀ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਾ ਦਿੰਦਾ। ਕਿਉਂ ਜੀ ਮਾਫ ਕਰਦੇ ਹੋ ਤੁਸੀਂ? ना ਕਿਉਂ ਜੀ? ਵੀ ਉਸ ਲਈ ਅਗਰ ਉਹਦੇ ਅੱਗੇ ਐਟਮਾਂ ਨਾ ਕਰਦਾ जी, ਉਹ ਮਾਰ ਦਿੰਦਾ ਫਿਰ ਠੀਕ ਰਹਿੰਦਾ। ਮੈਂ वो एक बहादुर आदमी था। उसने कहा देखो मुझे शक है कि तुम झूठ बोल रहे हो, मैं प्रूव नहीं कर सकता, मैं तुम्हें छोड़ रहा हूं, क्योंकि अगर तुम सच्चे हो तो तुम्हारा खून मेरी गर्दन पे नहीं होगा, और अगर तुम झूठ बोल रहे हो तो तुम्हारी इससे ज्यादा तौहीन क्या होगी कि तुम भांड बन के दुल्ला भट्टी जैसे एक आम आदमी से अपनी जान बचा के जा रहे हो। ऐसा भाई बड़ी शर्म की गल। इससे ज्यादा शर्म की बात ਲਓ ਜੀ ਖੋਰ ਐਟ ਮਾਰੀ। अभी आनी है, ਹਾਂ ਮੈਂ ਕਿਹਾ ਨਾ ਆਣੀ ਹੈ। और वो है कि इसने दोस्ती का हाथ बढ़ाया दुल्ला भट्टी के लिए, बहुत से सरदारों को, इलाके के लोगों को बीच में डाला, उसकी तरले मिन्नतें किए, और जब वो तैयार हुआ तो इसने उसे अपने दरबार में बुलाया। अब दरबार में जो ही ये गया, इसे किसी मसाहिब ने, किसी चमचा टाइप कैरेक्टर ने बताया होगा कि भाई बादशाह को सजदा करना पड़ता है, यहाँ जो आता है वो सजदा करता है। आप जानते हैं कि इसने ये इल्लत भी पाल रखी थी। तो उसने कहा भी मैं तो सजदा नहीं करूंगा, मैं पागल हूं एक आदमी को सजदा करूं, मैं कट्टर पक्का मुसलमान हूं, मैं तो जान दे दूंगा। तो इसने मक्कारी ये की कि इसने एक सुराख सा अपने सामने बनवा रखा था, ताकि जो भी आए वो उसमें से गुजरता था तो वो झुक इतना जाता था जिससे यूं लगता जैसे उसको सजदा कर रहा है। तो इसने अकबर को देखा तो कहा तुम यहां क्या कर रहे हो, तुम तो वही भांड हो जिसने मेरे से जान छुड़ाई थी। अब अकबर की ख्वाहिश थी कि ये खामोश रहे, इस राज से पर्दा ना उठाए और इतना डर जाए कि इसके मुंह से अल्फाज ही ना निकले। राय साहब ने इसकी कलई खोल के रख दी। अब दरबार में बहुत से हिंदू भी थे जो वैसे अकबर को टिचकरे करते रहते थे, उन्होंने इशारे कनाए से अकबर को शर्मिंदा करना शुरू कर दिया। चुनाचे अकबर ने इसे कैद किया, सजाए मौत दी, और ये एग्जीक्यूशन पता कहां हुई? कहाँ सर? जो उस वक्त कैपिटल था इंडिया का, लाहौर। ये कम तज़किरा है इस बात का तारीखी किताबों में कि लाहौर को अकबर ने दारुल हुकूमत सिर्फ इसलिए बनाए रखा 15 साल कि उसने किसी न किसी तरह दुल्ला भट्टी को गिरफ्तार करना था। ये जो आपको लाहौर में बेपनाह डेवलपमेंट नजर आती है, बड़े बड़े लैंडमार्क्स नजर आते हैं, बड़े बड़े महल, कले, मॉन्यूमेंट्स नजर आते हैं, ये उसी दौर की यादगार है। खैर, आज जिस जगह पर थाना कोतवाली है शुमाली लाहौर में, लंडा बाजार के बिल्कुल साथ ये है वो तारीखी मकाम जिसे ये एजाज नसीब हुआ कि यहां पर इस मुजाहिद को फांसी पर लटकाया गया था। अच्छा, तुम दोनों उसके हत्थे चढ़ गए, अंधे थे क्या? ਉਹ ਸਰ ਮੈਂ ਤੇ ਐਵੇਂ ਹੀ ਜੰਗਲ 'ਚ ਕਿਧਰੇ ਨਿਕਲਿਆ ਸਾਂ। हाँ जी, रोटी की तलाश। ਉਹ ਸੋਲਾ ਨੇ ਉਸਲੇ ਜਾਨ ਬਚਾਉਣੀ ਸੀ, ਮੇਰੀ ਬਚਾ ਲਈ। अब्बा ने बड़े तरले कीते,
4-5 ਘੰਟੇ ਕੰਨ ਫੜੀ ਰੱਖੇ ਸਰ ਤਾਰੀਖ ਚ ਕੋਈ ਚੰਗਾ ਕੰਮ ਵੀ ਸਾਡੇ ਕ੍ਰੈਡਿਟ ਚ ਹੈ ਕਿ ਨਹੀਂ तुम्हारे क्रेडिट पे सिर्फ नूरजहां है ਹਾਂ ਨੂਰ ਜਹਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਬੜੀ ਯਾਦ ਆਉਂਦੀ ਹੈ ਅੱਛਾ ਅੱਬਾ ਜੀ ਕੈਟਮ ਬੜੀ ਅੱਛੀ ਕਰਦੇ ਨੇ तुम्हारे भाई ਹਾਂਜੀ ਇਹ ਜ਼ਰਾ ਬਤਖ ਬਣ ਕੇ ਵਿਖਾਓ तो बतख बनना कौन सा मुश्किल काम है ਅਸਲ ਆਈਟਮ ਤਾਂ ਮੈਂ ਦੱਸਿਆ ਹੀ ਨਹੀਂ ਨਾਲ ਅੰਡਾ ਵੀ ਦਿੰਦੇ ਨੇ अच्छा इंडिया में 8 फिल्में बन चुकी हैं दुल्ला भट्टी के नाम से ईस्ट पंजाब वाले ऑलमोस्ट अडोर करते हैं इतना बड़ा हीरो है उनका और हमारे यहाँ मां सिवाय चंद सर फिरों के किसी को पता ही नहीं कि मयानी साहब में दफन है इतना बड़ा हीरो वाकई सर ਤੁਹਾਡੇ ਮੂੰਹ ਸੁਣ ਰਹੇ हैं उसूली तौर पर आज अगर आप सुने और इस गुफ्तगू से कन्विंस हो कि बहादुरी क्या होती है हीरो क्या होता है मोहसिन कौन होता है कौम का तो आप उसके मजार पे जरूर जाएं और फातेह खानी करें अगर हमारे दिलों में अपने हीरोज की कदर होती तो आपके जितने यंगस्टर्स हैं ना इस वक्त अच्छी यूनिवर्सिटीज हैं जो इनकी जो गिफ्ट शॉप्स हैं ना उनमें इनकी पपेट्स पड़ी होती और ये अपनी सेविंग्स करके खरीदा करते एल्विस प्रेस्ले की खरीद लेंगे शाहरुख खान की पपेट खरीद लेंगे दुल्ला भट्टी की नहीं फती नज़रात विल टेक अ ब्रेक स्टे विद अस वेलकम बैक फती नज़रात आज का गाना हमने फिल्म चाहत से लिया है मौसीकी तरतीब दी रॉबिन घोष ने लिरिक्स हैं अख्तर यूसुफ के गाया अखलाक अहमद ने पेश करने जा रहे हैं शकील सावन आए सावन जाए तुझको पुकारे गीत हमारे कितनी बहार बीत चुकी हैं तेरे मिलन की आस लगाए हो तुझको न पाके रोए बंसुरिया पतझड़ की हर रुत हो जाए नदिया की लहरें पेड़ों के साए कुछ भी न भाए मीत हमारे सावन आए सावन जाए तुझको पुकारे गीत हमारे कल भी तुझे अनदेखे चाहा आज भी तेरा नाम न जानू रे हो मन कहे तेरा सपना है झूठा मन की मगर मैं बात न मानू रे वही परछाई
बिछाई अंग लगाए जन्म गए कहीं बीत हमारे सावन आए सावन जाए तुझको पुकारे गीत हमारे सुपर। वेलकम बैक। ख़वातीन हज़रात, ब्रेक में हमें ज्वाइन किया है हमारे सेगमेंट गरम हमाम के किरदारों ने। क्या हाल है जनाब आपका? बिल्कुल ठीक ठाक। तू बकवास बंद कर, मेरे को पूछिए कि हाल आफ्ताब सब ठीक हो? जी बिल्कुल ठीक ठाक। अच्छा मैंने समझ नहीं आई भी कल की मैं देखता रहा भी मजाक से नून लीग वाले सीट हार गए। हाँ जी, फिर ऐसे ही होना है ना। इसकी की वजह? इस सीट पे नून लीग दूसरी दफा ख्वार हुई है, और ये जिला सांगड़ में नहीं हुआ, ये सखर या ठट्टा के आसपास ये वाकया नहीं हुआ, ये जंग में हुआ। इस हिसाब नाल अगर मियां साहब दे सासे फड़े गए, हाँ जी, ये तो 2,500-3,000 साल वास्ते हो जाएंगे। इस बेतुकी बात की शान नजूल क्या है? भाई देखो ना भी एक औरत का 2.5-3 करोड़ छुपाउण ते डी सीट हो गई, हाँ जी, तो जिथे 2.5-3 अरब डॉलर होणगे ਉਹਦਾ ਕੀ ਬਣੂਗਾ? ये डॉलर कहां से आ गए? ओहो पाउंड ला लो, ਇਹਦੇ ਚ ਕਿਹੜਾ ਰੌਲਾ? ਉਹਦੀ ਕਟਿੰਗ ਲੇਟ ਹੋਣ ਡਈ ਹੈ, ਤੂੰ ਦਾਨਿਸ਼ਵਰ ਬਣਿਆ। अच्छा जी, ये एक नया कैरेक्टर आज आया बैठा है यहाँ पे। जी ये प्रोफेसर साहब हैं। क्या पढ़ाते हैं? ਇਹ ਬਤਖਾਂ ਨੂੰ ਅੰਗਰੇਜ਼ੀ ਪੜਾਉਂਦੇ ਆ ਜੀ। हाजी साहब आप भी बहुत मजाक किया है। ਆ ਦੇਖੋ ਏਦਾਂ ਪੜਾਉਂਦਾ ਜੀ ਅੰਗਰੇਜ਼ੀ। क्या हालात हो गए इस मुल्क के। आते हुए रास्ते में 2 डकैतियां देख कर आया हूं मैं। और एक करके आया हूँ। नहीं, डकैती क्या हुई? गाड़ी वो मेरे सामने से शू करके निकली है, बाद में पता चला डकैती हुई है, गाड़ी छीन के भाग गए वो। मैंने तो शुक्र किया कि या अल्लाह मैं पैदल हूं, आज मैं गाड़ी वाला होता तो ये गाड़ी मेरी छिन जाती। इस गलों इन्होंने अखबार चो कढ़िया उन्होंने। अखबार में भी काम करते थे। हाँ जी, ये साइकिलों का काम भी करते रहे। राजा हाँ की गल है यार, थोड़ी जी बर्फ मिल जाएगी? और तू नहाउंडे या फलूदा बनाउंडे? यार पानी तो आ नहीं रहा, बर्फ ही दे दे। ये पिछले 3 साल तो मुंडा अंदर ही है। अच्छा, मैं आज सोच रहा था कि आज नहाने कोई नहीं आया। सर मैं गया ही नहीं, मैं उतना इथे ही हाँ। कब का? पिछले हफ्ते का, बल्कि उस तो पिछले हफ्ते का। आफ्ताब साहब, हाँ जी। ये हासा खेड़ा ते हुंदा रहेगा। ये केड़े पासे टुर पिया पाकिस्तान? क्यों पाकिस्तान किस तरफ? पाकिस्तान ठीक जा रहा है, नाक की सीध में जा रहा है और ठीक जा रहा है। मसले नहीं तो किस पासे लग रहा है? करप्शन के खिलाफ बातें शुरू हो गई है ना। हाँ जी। बैंकों के सामने अगर ये बैनर्स लग गए हैं कि से नो टू करप्शन, आप एटीएम में कार्ड डालते हैं तो सबसे पहले क्या आता है सामने? से नो टू करप्शन। बच्चे बच्चे की जबान पे है, बच्चा बच्चा सवाल करने लगा है, तो फिर ये सही डायरेक्शन है। ये तो थोड़ी गल ठीक है, तो मुल्क फिर अगे क्यों नहीं तुर रहे? तो गारे च फसे लगता। हाँ, ये बात दुरुस्त है। ये मुल्क वाकई ऐसा ट्रक है जो बड़ा तगड़ा है, लाखों हॉर्स पावर का है, लेकिन वाकई ये गारे में नहीं, मैं समझता हूं दलदल में फंसा हुआ है। और दलदल है बद इंतजामी और करप्शन की। करप्शन के खिलाफ तो सिलसिले शुरू हो चुके हैं, इंशाअल्लाह ताला ये अपने मंतकी अंजाम तक खुद पहुंचेंगे। लेकिन जहां तक इंतजामी सूरत हाल है, ये अब नागजीर हो चुका है। मुशर्रफ दौर में ये एक तजवीज के तौर पे बात सामने आई थी, और बड़ी पावरफुल तजवीज थी कि पाकिस्तान को छोटे छोटे एडमिनिस्ट्रेटिव यूनिट्स में तकसीम कर दिया जाए। अब वहां पे शायद उनका मतमा नजर होगा ज़िलेई बुनियादों पर। मैं समझता हूं ये हाई टाइम है पाकिस्तान को डिविजनल बुनियादों पर छोटे यूनिट्स में कन्वर्ट कर दिया जाए। तकसीम का नाम ना लें, बड़ा गंदा और मैं समझता हूं घटिया नाम है जिसके साथ हमारी बुरी यादें वाबस्ता है। आप कहें कि कन्वर्ट कर दिया जाए। 34 डिविजन्स हैं पाकिस्तान में इस वक्त। आप तसव्वुर करें कि 34 हुकूमतें कायम हो जाएं यहां पे,
एक दूसरे से सबकत ले जाने की कोशिश करें। हाजी साहब, एक बहुत बड़ा अलमिया पता क्या है कि आपके पास लीडर ही कोई नहीं। हाय हाय। आप लीडरलेस सोसाइटी बन चुके हैं। आज नवाज लीग में से नवाज शरीफ को एक साइड पे कर दें, पीछे क्या रह जाता? पीपल्स पार्टी में एक घर को फारिग कर दें, पीछे है क्या? इमरान खान, तहरीक इंसाफ देख ले, एक बंदे का नाम है। MQM मुत्तहिदा, एक आदमी का नाम है। और तो और शेख रशीद को देख लें, उसकी पार्टी में उसके सिवा और कोई लीडर ही नहीं है। ਉੱਥੇ ਤੇ ਮੈਂਬਰ ਵੀ ਕੋਈ ਨਹੀਂ। ਇਹ ਹਜ਼ੂਰ ਜਦੋਂ ਦੀ ਇਹਨਾਂ ਦੀ ਹੁਕੂਮਤ ਆਈ ਹੈ ਨਾ, ਕਾਰੋਬਾਰ ਦੀ ਇਹ ਹਾਲਤ ਹੋ ਗਈ ਆ ਕਿ ਪਿਛਲੇ 3.5 ਸਾਲ ਤੋਂ ਆ ਇੱਕੋ ਹੀ ਗਾਹਕ ਆ ਮੇਰੇ ਕੋਲ। ਰਾਜਾ ਹਾਂਜੀ ਯਾਰ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਸਾਲਣ ਮਿਲ ਜਾਏਗਾ। ਅੱਛਾ ਉਹਨੇ ਆਪਣੀ ਰਿਹਾਇਸ਼ ਰੱਖ ਲਈ। ਰੋਟੀ ਮੈਂ ਗਵਾਂਢੀਆਂ ਕੋਲੋਂ ਮੰਗਵਾ ਲਈ ਏ। ਵੇ ਲੱਭੇ ਦੇ ਅੱਬੇ, ਹਾਂਜੀ ਇਹ ਵੇਖਿਆ ਅੱਜ ਫੇਰ ਲੇਟ ਹੋ ਗਏ ਨੇ। ਕੀ ਹਾਲ ਹੈ ਕਾਸਰੀ ਹੈ? ਤੂੰ ਠੀਕ ਹੈ? ਠੀਕ ਆ ਮੈਂ ਹਾਜੀ ਸਾਹਿਬ, ਮੁਲਕ ਦੇ ਹਾਲਾਤ ਵੇਖੇ ਜੇ ਤੇ ਆਪਣੇ ਖਾਮਨ ਦੇ ਹਾਲਾਤ ਦੇਖੇ। ਵਿੱਚ ਹੱਡ ਫੜ ਗਏ। ਇਹ ਕੀ ਚੀਜ਼ ਸੀ? ਓਏ ਅਦਰ ਵੇਖ ਨਹੀਂ ਰਿਹਾ ਕਾਸਰੀ ਆਈ ਆ। ਉੱਠ ਜਾ ਆਪਣੇ ਅੱਬੇ ਕੋ ਜਾ ਕੇ ਬੈਠ। ਉਹ ਕਾਕਾ ਇਧਰ ਆ ਜਾ, ਉਧਰ ਪੁੱਤ ਬੈਠੋ। ਕੀ ਦੱਸਾਂ ਵੇ ਰਾਜੇ ਤੈਨੂੰ, ਹਾਏ ਹਾਏ ਕੀ ਹਾਲਾਤ ਹੋ ਗਏ ਨੇ। ਗਨ ਪੁਆਇੰਟ ਤੇ ਮੋਬਾਈਲ ਖੋਲਿਆ। ਹਾਂ ਕਾਸਰੀ ਨੇ ਇਹ ਛੋਟੀ ਜੀ ਡਕੈਤ ਵੀ ਹੈ। ਅਫਤਾਬ ਸਾਹਿਬ ਮੇਰਾ ਹੱਸਣ ਤੇ ਜ਼ੋਰ ਪਾਇਆ ਜੇ। ਪਾਣੀ ਮੁੱਕ ਗਿਆ ਸ਼ਹਿਰ ਦਾ, ਪਾਣੀ नहीं आंदा पिया घरां च। पानी का मसला इसमें कोई शक नहीं, बहुत बड़ा प्रॉब्लम, बहुत बड़ा प्रॉब्लम। सर लेकिन अलमिया देखिए कि पानी के लिए हमें WHO फंड्स दे रहा है और हम उसमें भी करप्शन कर रहे हैं। और ये बहुत बड़ा स्कैम एक आया हुआ है। ये क्या चीज हम डिस्कस कर रहे थे पहले? सर ड्रिंकिंग वाटर फॉर ऑल, ये WHO का प्रोजेक्ट था 12 अरब का, जी, 12 अरब रुपए का, जिस पर 50% तो करप्शन होगी ना स्ट्रेट अवे। दिहाड़ी लगा दी गई 6 अरब की, बाकी 6 अरब का क्या हाल हुआ जरा बताइए। सर उसका नैब तहकीकात कर रही है, तो दोनों पार्टीज नैब को तहकीकात से रोक रही हैं। जिन्ना मर्जी रोक लेन, ये तहकीकात इंशाल्लाह जरूर मुकम्मल होएगी अगले 3000 साल तक। अजे मैं घट दसी। राजा ਹਾਂਜੀ यार एक रंबा ते थोड़ी जी खाद मिल जाएगी। क्या? रंबा ते खाद। ये बच्चा लगता पीछे एक सुरंग खोद रहा। ਉਹ ਤਾਂ ਅੰਦਰ ਮਾਲੀਆਂ ਦਾ ਕੰਮ ਕਰ ਰਿਹਾ। जी सर जब उस प्रोजेक्ट में पैसे खा लिए तो उसको शेल्फ कर दिया गया हाँ हाँ, और उसकी जगह पे आ गई साफ पानी कंपनी, वाह वाह जिसके वाह। आजकल चर्चे हैं, और वो भी गुज़िश्ता 3 साल में 10% भी ना कर सकी। मैं चैलेंज करता हूं कि जितने रिसोर्सेज अब तक इसने जाया किए, जितना वक्त जाया किया, उसका उश्र अशीर भी इसने डिलीवर नहीं किया। साफ पानी तो याद आया, बच्चे दरिया दी मच्छी खान ਨੂੰ ਤਰਸ ਗਏ ਨੇ। असली तेरे बच्चे बहुत नदीदे ने। ਹਾਏ ਕਦੀ ਖੱਗੇ ਖਾਈਦੇ ਹੁੰਦੇ ਸਨ, ਐਸਾ ਐਸਾ ਖੱਗਾ। ਹੁਣ ਤਾਂ ਖੱਗੇ ਨੂੰ ਹੱਥ ਨਹੀਂ ਜੇ ਲੱਗਦਾ। खग्गे नु हाथ लावी भी ना, बहुत मारते होंगे। ਕਾਲਾ ਕੁੱਲੂ ਕਿਤੇ ਵੇਖਿਆ ਜੀ ਅੱਜ ਕੱਲ? अच्छा मैनू कदी फ्रूट वाला समझ दिया, कदी मैनू मछेरा समझ दिया, कभी फेरी वाला। हाँ मैनू कुछ ना कुछ समझ दिया। ਦੱਸੋ ਨਾ ਤੁਸੀਂ ਕਾਲਾ ਕੁੱਲੂ ਵੇਖਿਆ ਅੱਜ? ਤੇਰੇ ਬੱਚੇ ਕਿਉਂ ਤਰਸਦੇ ਕਾਲਾ ਕੁੱਲੂ ਨੂੰ? ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਗੋਂਗਲੂ ਸੇਬ ਖੁਲਾ। ਉਹ ਜ਼ਾਹਰ ਹੈ ਵੀ ਉਹ ਕੋਈ ਸੁਲਤਾਨ ਬਰੋਨਾਈ ਦੀ ਔਲਾਦ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਾ। ਹਾਏ ਹਾਏ ਹਾਂ यार कई मिल जाएगी कई। ਅੰਦਰ ਕਿਹੜੀ ਪਿਓ ਦੀ ਕਬਰ ਕੱਢਣ ਡਿਆ ਹੈ? ਹਾਏ ਹਾਏ ਹਰੇ ਰੰਗ ਦੇ ਸੇਬ ਨੂੰ ਤਰਸ ਹੀ ਗਈ ਆ ਮੈਂ ਤੇ। हरे रंग का सेब, ਹਾਏ तुम्हें पता है वो कौन सा सेब है? कौन सा डॉक्टर साहब? वो कुल्लू से भी महंगा है, वो अमेरिकन सेब है। ये पाकिस्तान की सेब मजेदार हुंदा। बहुत शानदार। ये काला कुल्लू, गोल्डन, लेबनानी, ये तो सेब हैं ही, लेकिन आप गेजर का सेब खाएं, गेजर का। गजर दा हमेशा कसूर नहीं खाता। ਹਾਏ ਹਾਏ ਜਦੋਂ ਦਾ ਬੱਚੇ ਨੇ ਕੀਵੀ ਫਰੂਟ ਵੇਖੇ ਤੜਫ ਗਏ ਨੇ। बच्चे सप क्यों नहीं बेचते? ਕੀਵੀ ਫਰੂਟ ਖਾਦਾ ਤੁਸੀਂ? हाँ जी, खाया क्यों नहीं खाया? ओ अमीर आदमी आ, वो खा सकते हैं। तू अपने बच्चे नु कीवी बेर खुआ। ਔਰ ਜਿੰਨੇ ਤੇਰੇ ਬੱਚੇ ਤਰਸੇ ਨਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਗਲ ਘੋਟੂ ਬੇਰ ਖੁਲਾ। लो जी स्टार्ट हो गया जी। प्राइम मिनिस्टर साहब कहते हैं महंगाई में कमी आ गई, आलू 20 रुपए किलो हो गए। जब महकमा शुमारियात से पता किया गया तो उन्होंने कहा नहीं,
ये नवाज शरीफ का सियासी बयान था, इसे सीरियस मत लिया करो। जागो जागो। ਵੇ ਮੇਰੇ ਨੇੜੇ ਨਹੀਂ ਤਾਂ ਛੱਡਵੀਂ ਜੁੱਤੀ ਮਾਰਾਂਗੀ ਤੈਨੂੰ। और जिथे तेन वजनी है तो अगले 2 साल जागदियां रहना। हट हट हर हट। चिड़िया घर वाले का फोन नंबर है, उन्होंने पूछो समथिंग इज मिसिंग। ओए ओए चने खाने हैं। ਇੱਥੇ ਸ਼ੇਕ ਹੁੰਦੀ ਹੈ ਨਹੀਂ ਇੱਥੇ ਅਲਟਰਾਸਾਊਂਡ ਹੁੰਦੀ ਹੈ और राजा तेरा खाना खराब है कि भेजे अच्छा साढ़े सारे जो एक अद्धा बंदा ही ठीक है। कौन मुझे फिल्म में हीरो लेगा, कब मैं एक्टर बनूंगा। माँ तेरी माँ की टिंड हुई इस अम्मी जी दियां हरकतें ही हो जी। शबाना मेरी मोहब्बत सच्ची है, तुम इनकार नहीं कर सकती, इकरार करो शबाना। राजा हाँ वो चला गया पक्की गल वो तेन दसिया है भी चला गया। मैं बेफिक्र रहा हूं। अच्छा मुंडा ज्यादा डर गया इसलिए कि वो कमबख्त अंदर जा रहा था। सारे कंदर आ रहे वो तो पागल सी। सही गल है, पागल थे तो परछा भी नहीं हुंदा। पागल यही नहीं, पूरी कौम पागल है, बल्कि पूरी कौम को पागल बना दिया गया है। बिलावल ठीक कहता है क्या कहता है? कि हमारा वजीर आजम खत ना लिखने की वजह से आउट। ठीक। मगर इनको देखो, यहां से भी खत आ रहे हैं, वहां से भी खत आ रहे हैं, इधर से भी आ रहे हैं, उधर से भी आ रहे हैं, और इन्हें कोई नहीं पूछता। जागो जागो जागो। ਵੇ ਤੇਰਾ ਤੈਨੂੰ ਨਹੀਂ ਲਿਆ ਛੱਡਣਾ, ਤੈਨੂੰ ਮੈਂ ਸਵਾ ਕੇ ਹੀ ਆਵਾਂਗੀ ਅੱਜ। इधर से भी खाती उधर से भी खाती। ਵੇ तो जी हज़रात, आज के शो का वक्त खत्म हुआ। आपसे मुलाकात होगी इंशाल्लाह कल। इजाजत दीजिए, अल्लाह हाफ़िज़।